राज्यभर पातळिल्ल्या रानवटी उज्याचो मुद्दो मंगळारा विधानसभेत चर्चेक आयलो। फुडाराक अश्यो घडणुको आडावपा खातीर उपाय सुरू केल्यात। हो प्रस्न सामको गुंतागुंतीचो अशें विधानसभा अधिवेशना उपरांत मिडिया कडेन उलयतना रानमंत्री विश्वजीत राणेन सांगले। पळयात। सो मेनी वाईल्ड लाईफ पार्क्स इन गोवा, त्याच्या भायर तुमच्याकडे एवढे वाईल्ड लाईफ सँच्युरी, महादेव वाईल्ड लाईफ सँच्युरी आहे, नेत्रावळी आहे, हे सगळं सांभाळायलाच नको शेवट होतं कधी कधी। आणि काय की केंद्राकडून जे काय आम्ही मदत घेऊ शकतो, आता मी हे अधिवेशन झाल्यानंतर दिल्लीत जाऊन एक 2-3 दिवस तिथं मुक्काम करून सगळ्यांना भेटून मेन म्हणजे फॉरेस्ट लेवलमध्ये जे आम्ही काय करू शकतो, बोंडलाचं अपग्रेडेशन आहे, त्याचबरोबर तुम्हाला अफॉरेस्टेशन असं जूनपर्यंत मला याच्यापूर्वी प्लॅन करायला पाहिजे। जे देशाचे प्रधानमंत्रीने एक ड्रोन कंपनीचा वापर केला होता ॲग्रिकल्चरसाठी त्याचे ड्रोन्स वापरले जातात, ती कंपनीला आम्ही प्रेझेंटेशनला बोलवलेलं आहे की आम्ही यावर्षी मी आता मुद्दाम सांगितलं, मुख्यमंत्रीला सांगितलं की मी पहिलं जरा इंट्रोड्यूस एक बोलतो, कारण यावर्षी जे काय नुकसान झाली ते नुकसान हे करायला पाहिजे ना, ते प्लांटेशन कसं करायचं ते एक्सपर्ट्सला ऑन बोर्ड घेऊन डिपार्टमेंटला पुढे न्यायला पाहिजे। काजूचं जे नुकसान झाले ते प्लांटेशनसाठी तुमचा प्रयत्न असणार। अँड प्लस काजू फॉरेस्ट डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनच्या माध्यमातून बी आम्ही परवा मुख्यमंत्रीकडे चर्चा करत होतो की त्यांचं बी आउटपुट कसं वाढवायचं आहे याच्यावर बी लक्ष आहे। सगळ्या तऱ्हेनं हे काय सोपं गोष्ट नाही, बोलायला सोपं असतं, कोण पर्यावरणप्रेमी असतो तो वेगळ्या तऱ्हेने बोलू शकतो, त्याला कोण काय म्हणणार नाही, पण मंत्री होऊन मला जबाबदारीने काम करायला पाहिजे। लोक राहतात, लोकवस्ती आजपर्यंत आहे, तुमची वाईल्ड लाईफ सँच्युरी आजपर्यंत ड्राफ्ट लेवलवरच आहे, फायनल नोटिफिकेशन झालेलीच नाही आहे। डिहायब्रिडेशन ऑफ लोक, रिसेटलमेंट ऑफ लोक हे काहीच झालेलं नाही। हे सगळ्या गोष्टी खूप आहे गोष्टी। राज्यात बेकायदेशीर चलिल्ल्या दोंगर कापणेचेरय विश्वजीत उलयलो। हे संबंधित दर एके कागाळीचेर कारवाय केल्या अशें मंत्र्यान सांगले। आपूण स्वता प्रत्येक बेकायदेशीर कापणेचे सुवातेर वचपाक शकना, तेन्ना लोकांनी मुखार येवन अशा बेकायदेशीर गजालींची म्हायती दिवपाक जाय अशें मंत्र्यान सांगले। ऐकात। हे कितें म्हाजेकडे कंप्लेन येता तेजेर आमी एक्शन घेता। आनी कोणी तरी कंप्लेन म्हाका काय स्वप्न पडचें ना न्ही कितें जालें तें। फाल्यां विधानसभेन बी क्वेश्चन आहा हिल कटिंगेचेर जायते क्वेश्चन आसा, पूण कितें आसा म्हाज्या टायमान तरी कोणाची परमिशन हांवें दिवंक ना, तें पयलीं म्हाजे पयलीं कोणी केलां तें म्हाका खबर ना, पूण म्हाका तेजेर लक्ष घालचें पडटलें। पूण तुमी एप्रिशिएट करूंक जाय की मंगलम सारके ग्रुपाचें हांवें परमिशन रद्द करून उडयलें। कोर्टान वचून आनी कितें करूं, हांव दिवपाचोच ना कसो परमिशन, कारण इतलें आसा की तेणी ते सगळे दूरदेशाचें करून दवरलें, जे आमकां परमिशन घेतलेलें त्या लायनी प्रमाणे करूंक ना। हांवें कितें करपाचें मागीर आयरिसान तेन्ना कंप्लेन धाडलेली, ताबडतोब हांवें एक्शन घेतलें तेका। म्हाका कितें कोणीय फोनार धाडटा, मनोज परब धाडटा म्हाजे कडेन, आयज बी काल काय पयर बी धाडलें, तें पळोवंक जाय, तें फॉरवर्ड करूंक जाय, तें कितें धाडटा, कित्याक कोणीय धाडल्यार प्रत्येक सिटीजनाक अधिकार मंत्र्याक एक्सेस करपाक धाडपाक, पत्रकारांक बी धाडल्यार हांव करता। म्हाका तुमकां प्रेशर बघायला लागलें, म्हाका कितें म्हाका हांवें कोणाचें घाल्ला प्रेशर येवपाक। गोवा 365 खातीर श्यामचारी, सुभाशीश गोवेकार आनी निखिल जल्मी।